नजर बड्डू ह नजर बड्डू ना मम्मी। ऐसे का होला जेकर नजर ना लगला, लेकिन हमारा मम्मी नहीं लागत कि तोर ऐसे फायदा होके। ऐसे कि हमार लगा था कि पहले ही नजर लाग गइल बा तोर सब्जी में पहले ही नजर लाग गइल बा। स्वागत बाटे आप सबके एक नया ब्लॉग्स में। तो हे गाइज, हमारा नाम रितेश कुमार है, हम बिहार के रोहतास जिला से बने। तो हे गाइज, फिलहाल अभी हम जाता नहीं सूजी के हलवा खाए। तावा तू लोग देखा होता नहीं कि कैसन सूजी के हलवा बाटे, कैसन टेस्ट बाटे ओकर। तो हे गाइज, फिलहाल ये रहल सूजी के हलवा। ये रहल गाइज, पता नहीं मैं गड़ी किसमें डाल ले भाई से। हाँ गाइज, गड़ी किसमें से में डालल ना बढ़िया बा गाइज, मजा गई खा के। फिलहाल हम जाते हैं किचन गार्डन में नजर बट्टू टांगे के। ए बेबी, ये रहली जेसीबी का बेब्स, क्या हाल है आपका? हटो हटो हटो, रास्ता पिया गुल भैया, हटो हटो। फाइनली हम किचन गार्डन में आ गए बानी। तो ई रहल, ये देख सकता एकरे के कहीं का बोल बांस उस पर टांग दे कोई नजर बड्डू ह नजर बड्डू ना मम्मी। ऐसे का होला जेकर नजर ना लगला, लेकिन हमारा मम्मी नहीं लागत कि तोर ऐसे फायदा होके। ऐसे कि हमार लगा था कि पहले ही नजर लाग गइल बा तोर सब्जी में पहले ही नजर लाग गइल बा। फिलहाल एकरा के टांग दिहल जाओ गाइज। ये सब तो गांव के खूबसूरती बाटे। फिलहाल चला है नजर बट्टू बाबा, तू हमें टंग जा। फिलहाल हमार नजर बट्टू हमें आराम से बैठ गई। कैसे करी मुँह हो? अच्छा हेने कदी, हाँ ऐसे होने ना हो नहीं हो बहुत, ऐसे ही होता गाइज। तो हे तरीक होता नहीं है ना, ढाल होता ऐसे ना। तो फाइनली गाइज, हमार नजर बट्टू हुआ टंगा गिलन। तो फिलहाल ही रहल सब्जी। मम्मी हमारा नहीं लागत कि तोर एहे से फायदा बा गाइज, है डाले से। ऐसे कि पहले ही तोर सब्जी में नजर लग गई बा, देखता गाइज पियर पियर सब दिखता। फिलहाल क्वालिटी पे हमने के कह देनी है, बाकी केकर नजर हमनियों के नजर लग सकता ना हो। नजर तो कोई चीज खराब हो सकती है, जो नहीं बाहर वाला से अंदर वाला के भी नजर खराब हो सकता है। सबके मतलब कोई के नजर, बढ़िया आदमी के नजर लग जाला है। फिलहाल हमने ये किचन गार्डन में जो सबसे ज्यादा मनगर लगा था वो खीरा बा गाइज। काल एगो खीरा निकला रहे, देख सकता है यहाँ पर भी बा, वहाँ पर भी बा, एगो यहाँ पर। हाँ देख सकता, सबसे मनगर हमरा यह लगा था। फूल ले ले बा, यानी खीरा अब निकली। फिलहाल देखो कितना सारा फूल ले ले बा, सब पियर पियर। आई अब हमने करेलियो फरता, देखा यहाँ को भाती ले ले बा, एगो वहाँ भाती ले ले बा। आ हमने के किचन गार्डन में एगो आम के पौधा भी बाटे। फिलहाल ये भी काफ़ी मस्त लगा था, मनगर एकदम हरा, मतलब नया नया ब्रांच बाटे, कितना खूबसूरत लगा था। का शीशम भी बाटे, शीशम के पौधा भी बाटे हमने किचन गार्डन में। फिलहाल ये रहल झींगी, एकरा के झींगी ना सितपुतिया कहल जाला एकरा के। फिलहाल ये भी खूबसूरत लगा था। तो ये रहल गाइज हमने के किचन गार्डन। अब एकरा के जितना ही बाटे खरपतवार खत्म करके अबे मेरे जो नया फसल बाटे, जैसे कुआर मतलब नवरात्र में दशहरा में ये सब कोड़ा जाए, कोड़ा करके आलू धनिया पलकी बेसारी मुरई ये सब आ लहसुन ये सब रोपाई। और फिर से गाय जो हमारे किचन गार्डन बाटे काफ़ी एकदम हरा भरा लगी। तो फिलहाल काफ़ी अच्छा लगता है। गाय जी रहल हमारा किचन गार्डन का अमरूद, लेकिन फिलहाल एगो हमारा अमरूद दिखत है। अब देख तो गैज फिलहाल ये वो अमरूद था। ओ हो हम पीछे से गैज देख तो हमारा अच्छा लगल है। हेने से अच्छा, लेकिन देखता खा गई बड़ा सन जानवर। तो फिलहाल छोड़ दिया जगह के। फिलहाल आधा से अधिक आधा खा गई बड़ा सन। फिलहाल एक ना तुरल जी, ठीक बा भाई, तू भी सब खा सन, वो भी तो जानवर के रू कहाँ जिया सन। तो फिलहाल और कहीं देखल जा, और कहीं मिल जा। फिलहाल नहीं खे गाइज, अब एको अमरूद नहीं खे। हम अपना गेस्ट रूम में बैठल बानी। इधर हमारे घर के आगे वाला मतलब काफ़ी एरिया गेस्ट रूम कह सकता है। हालांकि गेस्ट रूम हम नहीं आना होला, हम नहीं होला दलान, कैसे कि हमने गांव के समाज से नहीं जाए, शहर में होला गेस्ट रूम। अलग गाइज दलान के अपन खूबसूरती रहे। आज भी चीज़ मिसिंग बाटे लाइफ में। पहले के जमाना में दलान आदमी के रहत रहे, जो तहर जनानी कीता बाटे ओकरा से 50 मीटर मतलब दूरी पे रहत रहे। अब वहाँ पूरा हाहाई होत रहे, पूरा खाला जेंट्स लोग रहत रहे। अब पूरा गाँव मोहल्ला के आदमी आवत रहे, वहाँ बैठत रहे, ताश होत रहे, एक दूसरे से लोग बातचीत करते रहे। तो आज के मतलब प्रेजेंट टाइम में वो चीज़ मिसिंग बा गाइज लाइफ में। तो फिलहाल ये बाटे। अब तक गाइज रूम बना ताटे, मतलब आज के युग में अब तक गाइज रूम बना ताटे ऐसा कि एक में सब कंबाइंड रूम बन ताटे। आगे वाला जो रूम बाटे गेस्ट रूम हो ताटे, या पीछे वाला जनानी की था। तो आई थिंक मतलब धीरे धीरे दलान एक दूगो मतलब गाँव में होगी, एगो दूगो लोग, बाकी दलान मतलब लुप्त हो गई बाटे। अब एक अब गेस्ट रूम बना ताटे। जी हाँ, गेस्ट रूम तो फिलहाल यही बाटे हमारे गेस्ट रूम। फिलहाल देख सकता अभी सोचे था नहीं, अभी नहीं, और सो दशहरा में अभी फिलहाल प्लास्टर नहीं किया भाई। यार मतलब अच्छा तरह से प्लास्टर करवा करके काफ़ी एकदम अच्छा से करके
डेकोरेट करे के बैठे, मतलब काफ़ी अच्छा लगेला यहाँ सुबह शाम मतलब बैठे में। अब तू लोग के आसपास के देखावत नहीं कि का नज़ारा बैठे। तक जी रहल ई जो दरवाजा हटे आगू रहल गली। तो फिलहाल गली में आदमी आवेला तो काफ़ी मतलब हाई मतलब अच्छा लगेला, एगो चहल पहल रहेला। और ई रहल एगो खिड़की, और ई रहल ई वाला जो गाइज एरिया बा ना, ई वाला सबसे बढ़िया। जैसे हवा बही ना तो हवा डायरेक्ट तारा पास लगी यहाँ से। आ जैसे बारिश अभी जस्ट मतलब बारिश का मौसम बैठा था फिलहाल, जैसे जैसे बारिश होला ना तो छोटा छोटा जो बूंदा बाटे वो छोटा बारिश के छोटा छोटा आवेला डायरेक्ट फेस पे लागेला। हवा चलेला एकदम ठंडा, मतलब काफ़ी एकदम एसी वाला फील आवेला यहाँ से इधर से ई वाला एरिया से। तो फिलहाल यहाँ पर बैठ करके अगर हम भरपूर इंजॉय लेकिन जैसे बारिश चलाता है। फिलहाल बारिश तो नहीं है, और फिलहाल आज कड़क एकदम धूप बा, कड़क देख सकते हम आ चुकल बनी अपना गांव के शिवाला की रहल इनार के चबूतरा। फिलहाल यहाँ अब 2 घंटा 1 घंटा बैठल जाए, अब प्रकृति के एकदम आनंद लिहल जाए। काफ़ी मस्त एकदम व्यूज देख सकत है, आसपास के काफ़ी खूबसूरत नेचर प्रकृति आ व्यूज बटे बड़ा आनंद आवेला यहाँ। एकदम शांत वाला फील, मतलब एकदम सीधा यहाँ पर टच करता है। यहाँ पर मतलब काफ़ी एकदम आनंद आनंद आता है, आनंद है यहाँ पर। तो फिलहाल अभी 10 गो यहाँ आदमी बैठेला, लेकिन फिलहाल अभी एगो खासा बना हमारे बड़े बाबूजी फिलहाल अभी नहीं खान। अभी 10 बजे तक आदमी धीरे धीरे आवेला नहीं बैठेला, आ काफ़ी एगो खूबसूरत माहौल बनेला ही हुआ। ई रहल गाइज हमरा शिवाला के आसपास के काफ़ी खूबसूरत नेचर प्रकृति के व्यूज, पेड़ पौधा काफ़ी ज़्यादा बाटे। काफ़ी ई सामने के जो व्यूज देखा हरियाली कितना अच्छा लगता है, एकदम सीधा लगता है, दिल पे टच करता है। सामने के दृश्य कितना खूबसूरत बाटे। और भी शिवाला में बहुत सारा पेड़ बाटे जो हरियाली दिखत हो कि काफ़ी मतलब खूबसूरत नज़ारा बाटे। ये ऐसे तो हो सकता है कैमरा के नज़र से, कैमरा में उतना ना दिखत हो कि, लेकिन अपना जो आँख बाटे जो भगवान तारा कैमरा दिले बने यदि वो नज़र से देखा जाए वहाँ आ करके आई जब खूबसूरत व्यूज के देखा जाए ना तो और मतलब आनंद आई। फिलहाल ये रहल गाइज खूबसूरत व्यूज। तो फिलहाल हम गाइज ये सब खूबसूरत जो पल बाटे जो खूबसूरत एरिया बाटे हम भरपूर फायदा उठाविला। जैसे हमारा काम से छुट्टी मिलला फिलहाल आकर के आधा घंटा 1 घंटा शाम सुबह हम यहाँ बैठ के काफ़ी नेचर के खूब एकदम लाभ उठाइला, बहुत हमरा अच्छा लगला है। अभी फिलहाल हम छत पे बानी, अभी जस्ट बारिश भइल हटे, तब बारिश के बाद तो लोग के अपना गांव के आसपास के नज़ारा देखा होता नहीं काफ़ी खूबसूरत बाटे गाइज। ई रहल गाइज हमरा आसपास के काफ़ी खूबसूरत व्यूज बारिश के बाद। और उ रहल हमार किचन गार्डन, फिलहाल एकदम हरा भरा दिखत हो गए। हमारा घर के फ्रंट के काफ़ी खूबसूरत व्यूज। अभी देख सकते बैक साइड में काला काला बादल अभी लगल बाटे, उधर बारिश होता है। तो फिलहाल ही रहल गाइज खूबसूरत लगता है एकदम बारिश के बाद के दृश्य। यहाँ पर पानी कुछ स्टोर हो गई बा हमारा छत पे, फिलहाल पानी जाम लगल बा यहाँ पर, थोड़ा सा खाल पड़ेला ऐसे पानी निकल ना पावेला यहाँ से। और ई रहल हमारा मम्मी के गोईठा फिलहाल कुछ भींज गई बा इधर। फिलहाल बारिश में के ढकल गई बाटे सपटा से, लेकिन फिर भी कहीं कहीं नीचे देखा इधर भींज गई बाटे। ओहो बालकनी वाला एरिया, ओहो हो। फिलहाल यहाँ पर देख सकते हो केवाड़ी बाटे, फिलहाल सड़क तटे, कोई पूछे नहीं के के। और ई रहल एगो पौधा बाटे एलोवेरा, और ई रहल हमार गार्डन वाला एरिया, यहाँ से कुछ ऐसा दिखा तटे। और ई रहल हमार गली, फिलहाल हमारा दोस्त आ रहा है वहाँ पर, हाय। फिलहाल ये रहल गाइस। फिलहाल अभी तो बारिश बना, बारिश होला ना तो पूरा पानी भर जाला। फिलहाल अभी आज बारिश उतना ना भइल हटे, ना तो कबो पूरा ही भर जाला, गली दिखबे ना करेला। तो फिलहाल ये रहल गाइस काफ़ी खूबसूरत फ्रंट के नज़ारा। ए राखी है के ए बेब्स देखा गई देखा एक अनस चलता तड़ा ये रास्ता हटे, रास्ते पे बैठ गई भैया। उधरो जगह बा, चौकी जगह बा, फ्री छोड़ दिले बहन जरा खाते चौकी पे भी बैठ सकती है, लेकिन ना ये जब बैठी तभी रस्तिये में बैठबे करी। अरे पगली तुमको ही मोड़ देंगे, तोरा बुझा था तू कहाँ बैठल बड़ी सा। तो हे गाय जाए फिलहाल हम आइल बनी अपना गांव के काली माई के मंदिर में। जैसे कि हम पहले भी बतैले बनी कि शाम के समय आधा घंटा 1 घंटा हम यहाँ पर आइला आई सब खूबसूरत व्यूज काफ़ी एगो खूब शाम के समय में काफ़ी खूबसूरत नज़ारा रहला। फिलहाल जय माता दी उ रहली काली माई के मंदिर रहल गई सामने के खूबसूरत नज़ारा प्रकृति खेत बाटे, और खेत में लगल बाटे धान के फसल। फिलहाल काफ़ी खूबसूरत व्यूज बाटे। पेड़वा पे गए चिड़िया बैसन इहो लड़त ऐसन, ऐसा देखे से लगा था कि इहो लड़त ऐसन। बताओ आदमी तो आदमी पक्षियों अपना में एक दूसरा में लड़े लो ना, पहली बार पता चल यार। ए बाबू शांत हो जा, तो नहीं का दिक्कत बा यार। तो हे गए जाए फिलहाल हम अपना छत पे बानी, और ई रहल बालकनी वाला एरिया। फिलहाल देख सकता ई रहल गाइज हमनी के गोईठा, एकरा के छत पे हमनी के स्टोर करके रखले बानी सन। हाँ ई रहल यहाँ पर तो मूस लागल बड़ा सन, अरे यार जबरदस्त वाला मूस लगल बड़ा सन हो। फिलहाल सब बर्बाद कर दिले बड़ा सन मूस। आ फिलहाल इधर कुछ भींज गइल बा, ओहो हो देखो तारा भींज गइल बा,
झटास जैसे ऊपर से तो ढका जाला, जैसे बारिश होगी ना तो ये सब सपटा बाटे, ई सपटा से ऊपर वाला ढका दिया, लेकिन जो नीचे जी देखो ये झटास मार देला तो फिलहाल भींज गई बाटे। अब धूप होगी तब तो ना सूखी। हाँ आओ आओ हो लड़कियाँ, आओ आओ हमारे घर आओ, आओ आओ सन आओ सन। हाँ आ तू तू भी आ, तू भी आ, तू भी आओ, तू भी आ। फिलहाल 3 गो लड़के हमारा घर आओ सन, आओ सन बाबू आओ सन। फिलहाल एक जना आ गिलन, ये तिंगरा के तो चिंते बजाए, शिवम इनका नाम है, हमारे पड़ोसी हमें। फिर और 2 जन आगे नीचे, फिलहाल इहो 2 जन आगे। ए बाबू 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 पहले अपना नाम बता, पहले अपना नाम बता, तू नाम बतावा अपन अपना नाम। अरे वाह का संस्कार बगाई देखो कौन कौन है रे। अरे इतना ही क्या कर बिस रे, हई हाथ ना ले लिया 200 का खा जी सब रे। हई देखे कितना ले लिया खाए वाला, खा जी सब। हाँ हई खा जी बिस तू, हौ ले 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 हौ ले ले, अरे हौ ले ले हौ ले ले हौ ले ले हौ ले ले, देख तो होता है। हाँ ले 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 गुल्लू पुल्लू है। फिलहाल देख सब कितना ले ले बिया वो, आ देबो ना करे कोई के। बगली में ले ले तू, देखी था बगली में से निकालता है, कहते हम बगली में ले बनी सच में। देखी दिखा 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 हमको दिखा, निकाल के दिखा। एक टेस्ट कैसन बा, खाटा बा मीठा लगता है, मीठा लगता है। देखे देखे देखे, और मर्द इहो ले ले बिया 4 गो हो, इहो ले ले बिया, ई ले ले बिया 4 गो, हाउ ले ले बिया 1 2 3 4 5 वही 10 ले ले बिया बा। आ के खरीदल है बाबू, के खरीदल है रे बाबू, के खरीदल है सब, के पैसा देला तो नहीं के। अच्छा तोर बाबा दिला हमारे, हे बुचिया के मम्मी दिला है। ए बाबू अपन नाम बता दो, अपन नाम बताओ, अपना नाम बताओ। ए तू अपना बगलिया में रख ले, कहती है कि दीदी अपना बगल दे दे रहे के दे दा। तो फिलहाल गाय जी सब खेला तड़े लोग। अरे वाह बचपन करे के ना कहला, कितना खुश बड़ा सन यार। लो गिर गइल, कैसे गिरल है ये। फिलहाल ये सब खेले में व्यस्त बने, शायद देख रहे कि बचपन कहा जाला गाइस, हमनियों के बचपन में ऐसा खेल ले। फिलहाल काफी खुश मस्त बड़ा सन ये सब। फिलहाल ये सब खेल के थक गिला सन, ये पे बैठल ना जे बाब थक गिला सन तो नहीं ना, थक गिला सन रे। तब पाचक खासन एनर्जी वाला पाचक, तो पाचक तोर पास बना, ओकरा पास पाचक बा, खासन खा के फिर दोगो सन खासन। अच्छा तू का खा लू, भात ना खा लू। हाँ अच्छा अलुआ खा लू, आ केला सेव ना खा लू जा। अरे केला सेव ना खाला सन तो नहीं के ही बाबू। ए तू खालस, अरे ए का खालस तू, और का खालस है। चल भाई ठीक बा, तू सब कुछ खो। तो ये लोग का फोटो शूट होता है। फिलहाल ध्यान से तका जा, तो लोग फोटो ले ले तू लोग के। हाँ कुछ बोले के नहीं, एकदम चुपचाप खड़ा रहे के बा, फोटो लगल ठीक बा। ए तनी हंसा जा, ए तनी मुस्कुरा जा। हाँ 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 फिलहाल ये लोग घर जाते जा, ये अपन चप्पल पहना तड़ी, पहन ले चप्पल है। चलो आवा जा धीरे धीरे आवा जा, आराते करते चल रहे। तू भैया तू ना जीबी से, तू अपना घर ना जीबी से। चल फिलहाल चलो ठीक है, घर जा रही हो ना, ठीक है ओके बाय, ठीक है जाओ। हे गाइस फाइनली हम लोग को एंड करता नहीं। आई होप कि वीडियो हमारा अच्छा लगा होगी, तो लाइक शेयर सब्सक्राइब कर दीजिएगा। तो जल्द ही एगो नेक्स्ट वीडियो मिला जी, तब तक खुश रहिए, मस्त रहिए। आप सभी को हमारी तरफ से राधे राधे।